हमर पियवा चलावे सखी लाले बेलाउज पलाले साड़िया सखी लाले बेलाउज पलाले साड़िया हमर पियवा चलावे हमर पियवा चलावे डीजल गाड़िया हमर पियवा चलावे डीजल गाड़िया हमर सखी लाले बेलाउज पलाल सरिया। और की ए सखी इसमें ड्राइवर भैया कितना लोग हैं। हमर भतरा चलावे डीजल गाड़िया हमर सैया चलावे हाँ भैया हो ए सखी का हो अरे बंगाल में भतरा चलावो है गड़िया बंगाल में पियवा चलावे हो गड़िया मोहे से ले ले आवे नेट वाला सड़िया। बैठिए ना थोड़ा बैठ जाइए। ई भी ऐसे देखते हैं ना तो अच्छा नहीं लगता। हेलो। ए बाबू बीच सबका टाइम मिलना चाहिए है ना। अरे बंगाल में पियवा चलावो है गड़िया बंगाल में पियवा चलावो हो गड़िया मोहे से ले ले आवे नेट वाला सड़िया वह से ले ले आवे नेट वाला सड़िया। हाँ सखी हाथे लिया बोहे लाल चूड़िया। और की जाना ही देखिए जो हमारे पति जी है ना बहुत पैसा कमाते हैं। तोरो वाला कमाता है क्या है। सखी हाथे लिया बोहे लाल चूड़िया और हमर पियवा चलावे डीजल गाड़िया हमर पियवा चलावे डीजल गड़िया हमर पियवा चलावे डीजल गाड़िया हमर पियवा चलावे डीजल गड़िया। अरे जियो हाँ भैया हो एगो गाना जो है ना हम सुनाना चाहेंगे बहुत अच्छा लगता है हमको। और सासती गरिया थोड़ा डीले रखिएगा है ना। ससुरा फेंकई थारिया अरे ननद हेलो गाइए गाइए। अरे ननद मारई बेला ना के मारही। बहुत अच्छा गाना आप सब YouTube पे सर्च करिएगा। अरे कैसे बताइए परदेसिया बालमा के और पिया कई बड़ी सुकमार है। आप सबको अच्छा लग रहा है ना। अरे सासती गाड़िया ससुरा फेंकई थारिया ननद मारई बेला ना के मारहे। अरे ननद मार दूल्हा के मार हो। इसका आवाज थोड़ा कम कर दीजिए इसका। हाँ कम करिए इस माइक का कम करिए पूरा कम करिए ना बहुत हमसे ऊपर चल। हेलो ठीक है। अरे सासती आई गरिया ससुरा फेकै थारिया ननद मारै बेलन के मार हो। अरे ननद मारे बेलन के मार हो। हाँ भैया हो। और देखिए इसके आगे क्या है। बहुत अच्छा, बहुत अच्छा ट्यून है, बहुत अच्छा लगता है। अरे कई से बताइए तारा देसिया बालावा के पिया हम बड़ी। कई से बताइए तारा देसिया बालावा के पिया हम बड़ी से कमा रहे। अरे कोई से बात यही तारा देसिया बालावा के पिया हम बड़ी सुखमा रहे।